अस्सलामुअलैकुम दोस्तों, आज़ाद ऑनलाइन अकेडमी में अवां खे मोस्ट वेलकम चऊं था। मिट्टी जा रंग मुख़्तलिफ़ छो थींदा आहिनि, मिट्टी ॿूटनि ऐं जानवरनि लाइ कीअं अहम ऐं ज़रूरी आहे। अचो त इन्हनि सवालनि जे लाइ क्लास 5 जे साइंस चैप्टर नंबर 9 मिट्टी। अचो त मिट्टी जे बारे में कुझु ॿुधूं, पढ़ूं ऐं सिखूं। मिट्टीअ जूं ख़ासियतूं। मिट्टीअ जो रंग तव्हां कॾहिं गौर करे ॾिठो आहे त मुख़्तलिफ़ हंधनि ते मिट्टीअ जो रंग बि मुख़्तलिफ़ हूंदो आहे। तव्हांखे मिट्टी ॻाढ़ी, पीली या फिकी, साई, खाकी या ब्राउन ऐं सफ़ेद रंग वारी नज़र ईंदी। मिट्टीअ जो रंग आमतौर ते हुन में मौजूदु महदनियात, आबी बुख़ारात या घिम ऐं निबाताती मादे जे बारे में मालूमात ॾींदी आहे। मिट्टी जो बनावट जो मतिलबु हीअ आहे त कंहिं शइ खे हथु लॻाइण सां उहा कीअं थी महसूसु थिए। मिट्टी बि छुअण सां खैरी, मुलायम या लसी ऐं चिमड़ंदड़ लॻंदी आहे। तव्हां बि मिट्टी खे ॿिन्ही घिमियल आङुरियुनि सां मैटे उनजी आज़माइश करे उनजो क़िस्म या नमूनो मालूम करे सघो था। मिट्टीअ जो निबाताती मादो। छा तव्हां ॿुधाए सघंदा त छणियल पन, सनड़ियुनि काठियुनि जा टुकर ऐं मुअल जानवरनि जा ॻड़ियल सड़ियल हिसा किॾांहुं वञनि था? उहे सभई मिट्टीअ सां मिली वेंदा आहिनि ऐं उन सां मिलण सां पोइ मिट्टीअ जो निबाताती मादो बणिजी वञनि था। उहो निबाताती मादो मिट्टीअ लाइ निहायत अहम आहे, छाकाणि त उहो ॿूटनि जी वाध लाइ गहरियल ज़रूरी खुराक शयूं ऐं जुज़ा मुहैया कंदो आहे। तंहिं करे जेका मिट्टी निबाताती मादे सां भरपूर हूंदी आहे, साई मिट्टी ॿूटनि जी वाध लाइ निहायत मौज़ून ऐं कारआमद हूंदी आहे। मिट्टीअ में मौजूदु निबाताती मादे खे ह्यूमस चइबो आहे। हाणे त पढ़ूं मिट्टीअ जो गुतियल हुअणु। मिट्टीअ जे गुतियल हुअण जे अंदाज़ ऐं नमूने मां ख़बर पवंदी आहे त मिट्टी केतिरे क़दुरु गुतियल ऐं सख़्तु आहे। हिकु सिहतमंद यानी बहितरीनु मिट्टी बि साहु खणणु, पाणी हासिलु करण जी सलाहियत मौजूदु हुअणु घुरिजे। तमामु गुतियल मिट्टी पाण मां पाणीअ खे गुज़रणु न ॾींदी आहे। घटि गुतियल मिट्टी ॿूटनि जे वाध लाइ निहायती मौज़ून ऐं सुठी हूंदी आहे, छाकाणि त उन मां हवा, पाणी आसानी सां दाख़िल थी गुज़री वेंदा आहिनि। जंहिं करे ॿूटनि जूं पाड़ूं उन में आसानी सां अंदरि हलियूं वेंदियूं आहिनि। हीअ तस्वीर तव्हां ॾिसी सघो था त नॉर्मल ऐं आम मिट्टी। नॉर्मल मिट्टी में कीअं पाणी हेठि ऐं हवा लही वेंदो आहे ऐं गुतियल मिट्टीअ में कीअं पाणी हवा जो गुज़र ॾाढो ॾुखियो थींदो आहे। हाणे अचो पढ़ूं पाणी जे नेकाल। पाणी जो गुज़रणु मिट्टीअ खां। छा तव्हांखे उहा त ख़बर आहे त बरसाति पवण सां उनजो पाणी मिट्टीअ ते किरंदो आहे ऐं मिट्टीअ ते खतरादू नमूने बि पाणी छॾियो वेंदो आहे। हीअ पाणी मिट्टीअ खे पुसाईंदो आहे ऐं वधीक पाणी उन मां निकाल थी निकिरी वञणु घुरिजे। सुठी नेकाल वारी मिट्टी, ज़री ज़मीन हक़ीक़त में ॿूटनि लाइ पाणी जो सही मिक़दार पाण में जज़ब रखंदी आहे। जॾहिं पाणी सही नमूने निकाल न थी सघंदो आहे त उहो ज़मीन में ई गॾु थी वेंदो आहे ऐं ॿूटनि खे सख़्तु नुक़सानु पहुचाईंदो आहे। पर जेकॾहिं पाणी तमामु जल्द निकाल थी वेंदो त मिट्टी ज़मीन ख़ुश्क थी पवंदी ऐं ख़ुश्क मिट्टी ज़मीन ॿूटनि जे वाध में मददगार न थींदी। सो ख़ुश्क बि न हुजे ऐं घणो पाणी बि न बीहे, नॉर्मल बीहे त उहो बहितरु ज़मीन आहे। तव्हां उन जे लाइ हिकु खॾु कढी 18 इंचनि जो खॾु कढी उन में पाणी विझंदा त तव्हांखे ख़बर 1 कलाक ताईं छॾींदो। जेकॾहिं मुकमल पाणी ख़तमु थी थो वञे तॾहिं उहो ख़ुश्क थी वेंदो, ख़ुश्क मिट्टी आहे। जेकॾहिं कुझु बचे थो त उहो मिट्टी चङो आहे ऐं जेको सफ़ा बिल्कुलु उते पाणी बीहे थो वञे त उहो मिट्टी बिल्कुलु ख़राबु आहे। उन में ॿूटा या जेके ॿूटा आहिनि उहे वाध न करे सघंदा। हाणे दोस्तों अचो मिट्टीअ जा क़िस्म पढ़ूं। मिट्टीअ जा टोटल 4 क़िस्म आहिनि: वारियासी, लट, चिकी मिट्टी ऐं डोम। हाणे अचो त वारियासी मिट्टी जे बारे में पढ़ूं। वारियासी मिट्टी जिन मिट्टीअ जे नमूननि में वारी जो मिक़दारु वधीक हूंदो आहे तन खे वारियासी मिट्टी या वारियूं ज़मीनूं चइबो आहे। वारीअ जा ज़रड़ा ॿियनि ज़रड़नि जे भेट में पथरनि जा वॾे में वॾा जेके ज़रड़ा हूंदा आहिनि उहे वॾे में वॾा ज़रड़ा हूंदा आहिनि। हीअ मिट्टी हथु लाइण सां खैरी महसूसु थींदी आहे। वारीअ जा ज़रड़ा पाण वटि पाणी जज़ब करे न रखंदा आहिनि बिल्कुलु ऐं जल्द पाणीअ सां गॾु वही वेंदा आहिनि। वारियासी ज़मीन में केतिरा ई हवा जा खाल हूंदा आहिनि। वारीअ जा ज़रड़ा मैदनी जुज़नि खे बि पाण वटि रखी न सघंदा आहिनि, जेके ॿूटनि जे उसर जे लाइ ज़रूरी हूंदा आहिनि। हाणे त पढ़ूं था लट या वारियूं मिट्टी ज़मीनूं। लट वारियूं ज़मीनूं। लट वारी जेका मिट्टी आहे उहा ज़मीन में लट घणी मिक़दार में मौजूदु हूंदो आहे। तव्हांखे त ख़बर आहे त लट जा ज़रड़ा
छिकल अटे जे ज़रड़नि जेतिरा ई थींदा आहिनि। लट छहण सां पाउडर ऐं सिल्क वांगुरु लसो ऐं नरम महसूसु थींदो आहे। लट वारी ज़मीन में पाणी जो काफ़ी मिक़दारु मौजूदु हूंदो आहे। कॾहिं कॾहिं त उहे पाणीअ खे निकाल बि न करे सघंदियूं आहिनि। उहे मैदनियात खे रोके पाण वटि न रखी सघंदियूं आहिनि। लोम मिटी अहिड़े नमूने अहिड़ी मिटी या ज़मीन जेका चिकी मिटी लट वारी ऐं ह्यूमस जे मिलावट सां ठहियलु हुजे तंहिंखे लोम चइबो आहे। उनमें ॿूटनि जी वाध ऐं ओसर लाइ सभई ज़रूरी खुराकी या मैदनी जूता मौजूदु हूंदा आहिनि। लोम वारी ज़मीन में पाणी बि काफ़ी मिक़दार में मौजूदु रहे थो, जेको ॿूटनि जे पाड़नि खे मिलंदो रहे थो ऐं उन जे ज़रड़नि जे विच में हवा लाइ ख़ाली जायूं बि हूंदियूं आहिनि। उन मां पाणी बि चङी तरह वही ऐं जज़ब थी वेंदो आहे। तंहिं करे लोम मिटीअ जे वाध लाइ चिकी मिटी वारी ज़मीन, हिन क़िस्म जे ज़मीन जो वॾे में वॾो मिक़दार या हिसो चिकी मिटी जो हूंदो आहे, जेके चिकी मिटीअ में तमामु घणो पाणी बीहंदो आहे, जंहिं करे उन में नेकाल बि घटि थींदो आहे। हिननि ज़मीननि में सिम बि जल्द थी पवंदी आहे। उन्हनि में हवा बि घटि हूंदी आहे, छाकाणि उन्हनि जो वॾो हिसो त पाणी वालारींदो आहे। तॾहिं चिकी ज़मीन में मैदनिया या खुराकी ज़रड़ा मौजूदु रहनि था, जेके ॿूटनि जे ओसर लाइ ज़रूरी हूंदा आहिनि। मिटीअ जा बुनियादी ज़रड़ा कहिड़ा आहिनि? हवा, पाणी, मैदनियात ऐं निबाताती जेके शयूं आहिनि उहे मिटीअ जा बुनियादी ज़रड़ा आहिनि। मिटीअ में काफ़ी जानदार शयूं, जंहिंमें बैक्टीरिया जेके तहलील ऐं खुराकी जुज़ा शामिलु कंदा आहिनि। मिटी में जेके बि वण टिण छणी पवंदा आहिनि या किरी पवंदा आहिनि या मोल जानवर हूंदा आहिनि, उन्हनि खे टोड़े वापसि वरी ज़मीन में शामिलु करे ज़मीन जी खुराकी जुज़नि में शामिलु कंदा आहिनि। ऐं ॿूटा जेके खुराकी जुज़नि खे उन ज़मीन मां वरी जज़ब कंदा आहिनि, पंहिंजे वाध ऐं ओसर जे लाइ उन्हनि खे इस्तेमालु कंदा आहिनि ऐं वरी ॿियनि जानवरनि खे बि जेको आहे खाधो मुहैया कंदा आहिनि ॿूटा। ऐं नंढड़ा जानवर जेके ज़मीन खे खोटे ॿिर ठाहिनि था ऐं मिटी खे हेठि मथे करण सां मिटी खे मिलाइनि था ऐं हवादार बनाइनि था, जंहिंमें सहो वग़ैरह काफ़ी अहिड़ा जानवर आहिनि। सो अॼु असां तव्हांखे मिटी जे बारे में ॿुधायो, चैप्टर नंबर 9 क्लास 5 जे साइंस जो। अगरि इन जे बारे में को तव्हांजो कमेंट वग़ैरह हुजे, सवाल वग़ैरह कमेंट में करे सघो था। बाक़ी असां पंहिंजा ही 2 सुवाल जेके ॾिना आहिनि उन्हनि जो जवाबु तव्हां कमेंट में ॾिजो।